हाँ मलिकार। अरे चचा। अरे ठीक बा ठीक बा। ओ चचा हाँ, हाँ। पार्ले जी खाई पार्ले जी। अरे ते हाँ पार्ले जी खियाओ तनी। काहे काठी पड़ले जी खिया होते ते? बहुत खुश बनी आज बहुत खुश बनी। अरे ई कौन खुशी है बाबू? पहले खा ना तू पहले खा उसके बाद हम बताए। हम पार्ले जी खाई? हाँ अब बताओ ना यार तोर खुशी कौन बा? बताएं पहले खा पार्ले जी खा। साले तू नहीं कोनो चीटिंग तो नहीं खानु करे ते में कुछ मिलाइले नहीं खानु। खा पार्ले जी खा। साला आज तक ले खोइनी ना खइले रहले का बात पा के इतना पार्ले जी बात चले। आज तो खोई ना खिले लेकिन पार्ले जी खियाओ तनी आज बहुत खुश बनी बहुत। ता कौन ऐसा खुशी बा बाबू बताओ ना। बहुत खुश बनी बहुत खुश। अरे साला में कोनो चीटिंग नहीं खानु कुछ मिलाइले नहीं खानु। तरह सब मस्त बा बिस्कुट। तो हमरा बूढ़ियो खातिर दे देगो बूढ़ियो खातिर। लो ना कितना चाहिए और चाहिए। अच्छा ठीक भाई पोटवा खातिर ले लेनी है पोटवा खातिर। हाई अरे गांव में ना बटवे गांव में जाना बांट दिए मर्दन टाइम नहीं के बहुत खुश बनी है। अच्छा बहुत खुश बनी। हां ओह ले तो जाने खुशी बारे तुम बताओ ना अपने खुशी बताई बता खुशी बताई। हां जानता रहो। हेलो जानू जानू। हाँ हेलो हाँ जानू कैसन बाड़ा? का समाचार पूछता रू? जब से तारा शादी के दिनों तरह बता हम कितना बेचैन रहतनी तारा पता बटे तू एको बार समझे लू। एगो खुशखबरी सुनावे वाली बानी। हमार शादी हमारे बाबूजी कहीं और जगह तय कर दिले बानी, लेकिन लॉकडाउन का वजह से हमार शादी कैंसिल हो गई। अब हमने एक साल जाने काटल जाए। डेट बढ़ गल साल भर। अच्छे अब तो खूब चानी कटल जाई साल भर। यही खुशी बते जाते ने अब गांव भर पार्ले जी बटे पूरा गांव भर। आई लव यू राजा। अच्छा तो मैं तोरा लभर के शादी रलख। लवर के शादी रलख आ साल भर जानता रहो साल भर यानी 365 दिन खूब एंजॉय हो यार। अच्छा ये खुशी बा की आवतनी। अच्छा हमरा समझ में आ गल साले तू छोटा मोटा बात लेके तू पार्ले जी खइबो एक खिली खोली ना तो लेना खइले ओइसन पार्ले जी खियावतनी। ठीक बा बाबू ठीक बा। ए लगे सुनी के उसे कहिए न ठीक बात ना तो लोग से मत कहियो खाली चुपचाप पार्ले जी ले जा खिया। लोग पता बाटे लोग बुरा मानी कि अच्छा। साला ई लॉकडाउन के एगो बंडी चलताटे हां आ एकरा खुशी के मजा मारे के पार्ले जी बाटे साला मुआ ढेर से मार के तो ये मत खा जी चुपचाप। हां ठीक बा जाता नहीं हम भाई जाता नहीं हम। आए भैया प्रणाम नमस्कार। हम भोजपुरी गायक शैलेश परवाना आप सबसे निहोरा बा कि हमार चैनल शैलेश परवाना ऑफिशियल के सब्सक्राइब करी और बेल के बटन दबाई और घंटा जो ना कल घंटा घंटी ओकरे के दबाई। बहुत अच्छा वीडियो वो लोग खातिर लेके आवल रहल बानी। भाई के सपोर्ट करी ऐसा ही प्यार दुलार बनैले रही। हमार वीडियो के मजा लेते रही कॉमेडी के।